पठी पगो तो घोड़े वारो न पहुंची बने हाँ घोड़े वारो न पहुंची बने ओ मुझा दोस्त अज़ीज़ जिया वो वाड़ियो पता सुबता कपड़ा पाए करे घर में आयो ॾिठाई त जिथे मूं मच्छी रखिया उहा उते पईया जिथे मुझा दोस्त अज़ीज़ कदे काई हुयमि उहा उते उन जेको छेड़ो लायो हुयो उन जी बू उहा उतां अची रही आहे ओ मुझा दोस्त अज़ीज़ उन पंहिंजी माईअ खे चई तूं मच्छी कोन कई आहे चई त मूं ॾेई हींअर में विझी बि कोन आयो आहीं छा चई त हे मूंखे 7 साल थी विया 7 ॿार ॼणे आहे चई त अल्लाह अल्लाह कर मर्द बि मां ॿार ॼणी तान चई हा इहो हीअं लका थियो आहे हीअं लका थियो आहे चई त पोइ पक तो सोने अब्दुल कादिर जीलानीअ सां फिटायो आहे हाँ पक तो सोने अब्दुल कादिर जीलानीअ सां फिटायो आहे अच त तूं बि उन जे दरवाज़े ते हल मां बि उन जे दरवाज़े ते हलां पोइ अमान अल्लाह जे इन निस्बत सां नाले सां पोइ उहो हिकिड़ो शेर थो ॿुधायां लेकिन फ़िलहाल हीउ मौज़ू हली रहियो अरिड़ बरिख लॻी विया पर बिस्तरो गरम हो पाणी पकड़ करे जो पाणी पकड़ करे जो लरज़ण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जो पहुंचण भी मौजज़ो हिजरत जी रात वारो वाक्यो भी मौजज़ो हिजरत जी रात वारो वाक्यो भी वागजो गेरे जगोद करामा गेरे जगोद करामा निकरण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जा पहुंचण भी मौजज़ो कचयो त साईं दुश्मन मथा अची विया कचयो त साईं दुश्मन मथा अची विया पर दुश्मन जो बोले थकिजण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जा पहुंचण भी मौजज़ो के नाग खा दो लजी पाल लिप लगाई साथी के नाग खा दो लजी पाल लिप लगाई यकदम भूप करे जो यकदम भूप करे जो खुश थियण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जो पहुंचण भी मौजज़ो हिक भेर मोहब मोर क्या ओदह में सुई लबी वैया हिक भेर मोहब मोर क्या ओदह में सुई लबी वई अज़मे हुज़ूर जने जो अज़मे हुज़ूर जने जो मुरकण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जो पहुंचण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जो पहुंचण भी मौजज़ो हिक रात में घुमी कर मोटण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जो पहुंचण भी मौजज़ो अरशन से मुस्तफा जो पहुंचण भी मौजज़ो हलो यार हलो यार हलो सिगोई मदीने फना ज़िंदगीअ ते भरोसो
नेहा फना जिंदगी ते भरोसो ना